मोहम्मदन भाई लो रूह कहला। हाँ अंग्रेजी में एकरा के सोल कह जाए। कहल जाला। अपना अपना मजहब के अनुसार, हाँ धर्म के अनुसार सब कोई मालिक के भजन इबादत करेला। ए भैया ई कलयुग ह। हाँ एकर आयु जान तनी कितना ह? केतना 4,32,000 बरिस। हाँ ये 4,32,000 में मात्र 5,000 अभी 97 बरिस बीतले बा। अभी कलयुग 4,26,902 बरिस बाकी बा। हाँ जी हाँ जी जौना के पहिलका चरण कहल जाता जी एकरा के दूना करे तो द्वापर के आयु हुई 8,64,000 बरिस। हाँ। एकरे के 3 गुना करे तो त्रेता के आयु हुई 12,96,000 बरिस। हाँ। एकरे के चौगुना करे तो सतयुग के आयु हुई 17,28,000 बरिस। आई चारों के प्लस कर देव यानी जोड़ देव तो ये हो जाई 43,20,000 बरिस। 43,20,000 में जब 1,000 से गुणा करब नु तब ब्रह्मा के एगो आयु हुई। हाँ तो बाबा लिखनी की बड़े भाग्य मनुष्यन पावा असुर दुर्लभ सदग्रंथ है गावा। जौना तन खातिर देवता लो तरसता आ वो हमनी के मिल चुकल बा। हाँ आ ये तन से आ ये मुखार बिन से अगर भगवान के नाम के उच्चारण ना भई तब बुझली मनुष्य जोनी पावल बेकार हो गई। कमाईनी खैनी जोगवनी आ सब छोड़ के गई। यही से भैया एगो भजन बा। कैसे भजन बा? सुबह शाम बोल हर घड़ी यह नाम पार तोहरो घड़ी।